जय जोहार, मैं अंकिता डनसेना, मोर संगे मंगलू भैया तापेश जैन। हव, मंटोरा मन, आप मन ला गाड़ा गाड़ा बधाई हो, भारी बारिश होत हे। मैं आज तोला एक ठो शायरी सुनात हूँ मैं। एकदम सुना। ये दुनिया में लाखन मन हे, करोड़ों लाखों। करोड़ों मन हवे ये दुनिया में। कोई हंसथे तो कोई रोथे। हाँ, हाँ। कई झन हंसथे ना, कई झन हंसथे, कई झन रोथे। तो कोई रोथे। हव, लेकिन वो हा सुखी जो कौन होथे मालूम है? कौन? वो हा सुखी होथे जो हमन मन के कॉमेडी शो देखकर सोथे। हाँ, एकदम। सुखी वही होही जो हमन मन के कॉमेडी शो देखही और सोही। मोरो करा एक है, सुनाओ। अच्छा, का है तोर पास में? 36 आही। अच्छा। 36 जाही। अच्छा, छत्तीसगढ़ हवे एकर सेती। हाँ, हाँ, एकदम। आही और 36 जाही। हाँ, 36 आही, 36 जाही। अच्छा। मोर वाला मोर मम्मी ढूंढ के लाही। अच्छा, तोर मम्मी ढूंढ के लाही। हाँ, एकदम। लेकिन अच्छा बात है अंकिता, काबर कि का है कि हमन मन ला बिहाव जो होथे, माँ बाप के, हाँ, इच्छा के, ध्यान के, ओकर पसंद के होथे। पसंद के होथे। हाँ। वो परिवार वरिवार सब चीज देख लेथे कि ताकि आगे भविष्य में आगे के परेशानी मत हो। परेशानी ना हो, हाँ। एकर सेती बढ़िया होय। हाँ। लेकिन आज पिटारा में तोर का कॉमेडी लेके आए? मोर पिटारा में दू दोस्त के कहानी है। अच्छा, दू दोस्त के कहानी। हाँ। हवे तो दू दोस्त के। बताओ। हाँ। एक ही दोस्त के सिर फूट जाथे। अच्छा, सिर फूट जाथे। एकदम खून वून बहथे। एकदम, नहीं, नहीं गा। अच्छा, दूसरा वाला। सुन, सुन, हाँ। त एक झन पूछथे। हाँ, ओला पूछथे दोस्त। हाँ, कि कैसे होइस गा? कैसे फूट गे तोर सर? तो वो अपन कथे, अच्छा। मैं लकड़ी से पत्थर तोड़त रहे। हाँ, लकड़ी से? हाँ, हाँ, लकड़ी से। हथौड़ी नहीं रहिसे? नहीं, नहीं, नहीं। अच्छा, लकड़ी से पत्थर तोड़त रहिसे। एक सियान अपन आथे। अच्छा, एक सियान आथे ओकर पास में। वो कथे, नहीं गा, तो का खोपड़ी के इस्तेमाल कर ना। अच्छा, तोर पास में खोपड़ी है तो ओला इस्तेमाल कर। तो खोपड़ी से तोड़ देथे पत्थर में। तो अपन दिमाग लगाने की जगह में पत्थर से इशारा दिमाग ना, और दिमाग को ना कहीं और लगाना चाहिए। ऐसे। पत्थर की जगह में। पत्थर की जगह में जो है ना, पत्थर लगाई। पत्थर की जगह में वो लगा दिस अपन। अगर सिर्फ खून है पूरा, जल्दी। खून, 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 खून हो गइस। मोर पास में का है अंकिता? हाँ, बता एकदम। चैनल ज्वाइन करे हूँ। हाँ। ग्रैंड न्यूज ज्वाइन करे हूँ। हाँ। बड़ा चैनल है रायपुर छत्तीसगढ़ के। हाँ। ओमा सलाहकार संपादक अजय शर्मा जी बनाइस हे मोला। तो एक तो खबर चलत रहिसे हमारे पास में। सुना। का है, अभी पूरा देश भर में बाढ़ आइस हे। हाँ। अब्बड़ बारिश होथे। अब्बड़ बारिश। और बम्बई में देखो तो केरला में तो बाढ़ भी आइस हे। बाढ़ भी आइस हे। तो एक खबर आइस हमारे पास में कि ये बाढ़ से जो है, हाँ। कई झन, कतको झन हा अपन जो है मौत आ गइस। हाँ, घर बार, फंस के घर बार बर्बाद घर बार बर्बाद हो गइस। बिछड़ गिन। हाँ, लेकिन हमारे छत्तीसगढ़ में कम बारिश होइस हे। हाँ, हाँ। लेकिन का होइस हे, ओखर बाद में भी 14 टूरा मन के मौत हो गइस। 14 टूरा मन? कैसे भाई? अरे, मैं तो सुन के दंग रह गयो कि साला बारिश कम होइस हे, ओखर बाद में भी 14 टूरा मन। कैसे? अरे, ऐसे होइस कि अब तो है अंकिता मंटोरा बुरा मत मानबे। हाँ, नहीं मानो, नहीं मानो, नहीं मानो। का होइस, बारिश होइस। हाँ, हाँ। अब बारिश होने के बाद में वो 14 जो टूरा मन रहिसे, ओखर जो गर्लफ्रेंड रहिसे, हाँ, हाँ। ओखर जो है ना मेकअप धुल गइस। हाँ, पूरा पोत के रहिसे, पूरा करिया हो गइस, सब बिक गइस। ओला देखे के बाद में टूरा मन के बेहोश। हाँ, बेहोश। कि बेहोश का झटका लगिस 440 वाट के, और ओकर वैसे ही मौत हो गइस। बाप रे। ऐसी खबर आइस हमन मन के पास में। मैं बोले, आश्चर्य कर छत्तीसगढ़ में मौत होथे। हाँ, काबर कि वो मेकअप जो है रहिसे टूरी मन के, हाँ। वो मेकअप धुल गइस तो लड़का मन के मौत हो गइस। तो ऐसे असलियत पता चल गइस, असलियत पता चल गइस। असलियत पता चल गइस कि वहाँ कतेक मेकअप, लेकिन लड़की मन, हाँ, अंकिता, तैं बता, हाँ। काबर इतेक मेकअप करथे? अब देख, मेकअप के बिना कुछ हो नहीं सके। आजकल मेकअप हर कोई करथे। अच्छा। हाँ, एकदम। टिप टॉप बने के रहिथे। हाँ, एकदम। कैसे, काबर हो गला, कैसे? हमन लड़का मन तो नहीं करथे एकर मेकअप ज्यादा। अब लड़का मन शुरू से नहीं करे। लड़का मन ला भी अभी कई सारा क्रीम आ गिस हे, हाँ। कई सारा चीजें आ गिस हे, डिओ लगाथे, क्रीम व्रीम लगाथे। अब लड़की मन ला सजने के शौक रहिथे, अब का करबो? तो ऐसे है वो कॉमेडी के शो हमन मन के धकाधक चलत हे। आप मन देखो छत्तीसगढ़ स्टार ला, सब्सक्राइब करो, लाइक करो और कमेंट करो और शेयर भी करो। और शेयर भी करो। और ओखर पास में अंकिता मंटोरा, हाँ। ऐसे है कि ओखर पास में भी अगर जोक्स है ना, तो हमन मन ला भेज सकत है। हाँ, भेज सकत हमन ला भेजी ना, तो हमन मन ये चैनल में ओकर जोक्स, ओकर हाँ, ओकर नाम लेके। नाम लेके कि हाँ। ये साथी हमर जो है, जोक भेजिस हे। जोक भेजिस हे। हाँ। काबर कि मैं शुरू में बोले रहा हूँ, सुखी वही होथे जो हमर कॉमेडी शो शायरी भेज सकत हे। होथे। शायरी भेज सकत हे। शायरी भी भेज सकत हाँ, हे। एकदम। बढ़िया, बढ़िया। हाँ। आप मन के धन्यवाद। मोर साथ में दिनेश भाई भी है और अमिताभ बांधे भी है, अंटू भैया भी है। आकार स्टूडियो में हमन मन ये करत हन। जय जोहार, जय छत्तीसगढ़।